नमो वायुपुत्राय भीमरूपाय धीमते नमस्ते रामदूताय कामरूपाय श्रीमते मोहशोकविनाशाय सीताशोकविनाशिने भग्नाशोकवनायास्तु दग्धलङ्काय वाग्मिने गदिनिर्जितवाताय लक्ष्मणप्राणदाय च वनौकसां वरिष्ठाय वशिने वनवासिने दत्त्वज्ञानसुधासिन्धु निमग्नाय महीयसे आञ्जनेयाय सूराय सुग्रीवसचिवाय च जन्ममृत्युभयज्ञाय सर्वक्लेशहराय च नेतिष्ठाय प्रेतभूत पिशाचभयहारिणे यातनानाशनायास्तु नमो मर्कटरूपिणे यक्षराक्षसशार्दूल सर्पवृश्चिकभीहृते महाबलाय वीराय चिरञ्जीविनमुद्धते हारिणे वज्रदेहाय चोल्लिङ्घितमहाब्धये बलिनामग्रकन्याय नमो नः पाहि मारुते लाभतोऽसि त्वमेवासु हनुमान् राक्षसान्तकः यशो जयं च मे देहि शत्रून्नाशय नाशय स्वाश्रितानामभयदं य एवं स्तौति मारुतिम् हानिः कुतो भवेत्तस्य सर्वत्र विजयी भवेत् इति श्रीवासुदेवान्त सरस्वतीकृतं मन्त्रात्मकं श्रीमारुतिस्तोत्रं सम्पूर्णम्।